स्टिल फोटो बी लेई लेओ ना, ओह् प्रेस नोट भेजी देना। संजू बाबा ने। पाओ सारे। आओ जी रघुवंशी जी, महाराज। Thank you sir, thank you. बहुत बढ़िया। अच्छे गुरु दी महाराज, अच्छा गुरु एक अच्छे वृक्ष की तरह होंदा। समझने पर भी है। बिल्कुल, बिल्कुल। साहिल जी महाराज? नहीं, ये सही। अरे वाह। चल, एक और दे। सिंगर ही पाओ। बहुत अच्छे। नहीं, नहीं, नहीं। लगे रहो। सिंगर दा ही सब तू, ये सिंगर ही। ते कला सारी, कला थुआड़ी है। इसे दो। अमित। आओ जी, रोहित जी। बहुत अच्छे। साहिल जी, वो कोई गल्ल नहीं सर। हाजरी मारो जी। हाजरी सही रोल ते। साहिल जी महाजन। बहुत बढ़िया। पोस्टर पकड़ो। फोटो को क्लिक कर रहे। तो जी, तुस करो ना प्रिंट लेई। अच्छा, बिच्चों ही नहीं। गुड फोटो आई जानी। चलो, हो, चलो, बैठ, बैठ। सर, क्या कहेंगे आज के दिन, आज जैसे आज, हाँ, कैसे कहेंगे, ये जो आज रिलीज हुई है कैसेट एक? साढ़े जम्मू दे नौजवान रोहित दुबे जी और साहिल महाजन जी, इंदी इक बेहतरीन टीम जेह्ड़ी हमेशा डोगरी गी बढ़ावा देने दा प्रयास करदी ऐ। अज्ज बहुत ही साढ़ी जेह्ड़ी सारियां भावना मां बावे आह्ले दे कन्नै जुड़ी दियां न और उं'दे आशीर्वाद कन्नै ही। एह् सारें पता कि जम्मू तरक्की करा दा। मां बावे आह्ले दे प्रति अपना इक कर्तव्य निभांदे होए रोहित दुबे जी ने अज्ज डोगरी जेह्ड़े गाने दा ओह्दा वीडियो और ऑडियो लॉन्च कीता ऐ। यकीनन एह्दे कन्नै लोकें दा बड़ा उत्साह बी बधदा और क्योंकि डोगरी साढ़ी मां बोली ऐ और डोगरी दे प्रति लोकें गी जागृत करना, मिगी लगदा ऐ एह् सब तों अच्छा प्लेटफार्म ऐ कि तुस म्यूजिक दे माध्यम कन्नै लोकें गी डोगरी कन्नै जोड़ने दा प्रयास करदे ओ। हालांकि में हर गल्ल, एह् गल्ल जरूर गलाना होना कि डोगरी असेंगी अपने घरें बिच, अपने बच्चें बिच जरूर बोलनी चाहिदी, ताकि साढ़ा बच्चा जेह्ड़ा साढ़ी संस्कृति कन्नै जुड़े, क्योंकि हिंदी साढ़ी मातृभाशा जरूर ऐ, लेकिन डोगरी साढ़ी मां बोली होने दे कारण प्राथमिकता डोगरी गी दित्ती जाए। हिंदी दे बच्चे साढ़े स्कूलें च बी पढ़ी लैनी, बोली लैनी, लेकिन डोगरी दा जिसलै अस प्रचलन घट्ट करने आं, तां उस बेल्लै लगदा ऐ कि डोगरी कन्नै अस कुतै ना कुतै भेदभाव करा दे आं। में बधाई देगा गुरु जी गी, रोहित दुबे जी गी, साहिल जी गी, निर्भय जी गी, इंदी पूरी टीम गी, जि'नें बड़ा बेहतरीन कम्म कीता। और में आशा करना कि इस तरीके दा ईश्वरी कार्य, माता गी याद करने दा जेह्ड़ा कार्य ऐ, एह् होर बी करन। इ'नेंगी माता रानी ताकत दे, शक्ति दे, ताकि माता दे भजनें दा गुणगान हर परिवार तक बी होए और हर परिवार जेह्ड़े कि अस ऋणी आं मां बावे आह्ली दे, कि जिंदे आशीर्वाद कन्नै साढ़ा जम्मू जेह्ड़ा सदियां तों फला फुला दा बी ऐ। और अज्ज अस जम्मू गी दुनिया दे बिच अगर मंदिरें दे शैह्र दे तौर पर जानेआ जंदा ऐ, ओह्दे बिच मां बावे आह्ली दा बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। में दिल दी गैह्राइयें कन्नै रोहित दुबे जी और इंदी पूरी टीम गी बड़ी बड़ी बधाई दिन्ना, ताकि आने आह्ले दिनें बिच इस तरीके दा होर बी प्रयास करन, होर बी गीत लिखन और मेरी तरफ तों जो बी इ'नें किसे तरीके दी मानसिक तौर पर, शारीरिक तौर पर, आर्थिक तौर पर सहायता दी जरूरत हो, जम्मू दे नागरिक होने दे नाते में इंदी जरूर सहायता करगा। जी। जै माता दी। अज्ज बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि बावे आह्ली माता दा भजन डोगरी च रिलीज होआ दा। इंदा लिरिक्स लिखे दे निर्भय सिंह सलाथिया होरें ते और म्यूजिक दित्ता परमजीत टिटू ने। ते बड़ी खुशी गल्ल ऐ, मेरे गुरु जी हुंदा पूरा साथ रेहा, रवि रघुवंशी हुंदा ते साहिल महाजन हुंदा पूरा। बावे आह्ली माता रिकॉर्ड उप्पर एह् गाना रिलीज होने आह्ला। ते साढ़े राजवीर मन्ने प्रोड्यूसर, इंदा बड़ा शुक्रिया। सर, गाने दे दो बोल। मेरी बावे आह्ली मां, लैंदे सारे तेरा नांऽ। में दिन रात जपदा रवां, में दिन रात जपदा रवां, में दिन रात जपदा रवां, में दिन रात जपदा रवां। बहुत अच्छे।